जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली हमर बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार हे। आज तो बहुत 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 सारा प्यार हे, है ना, काबर कि आप मन के दीदी ह बहुत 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 ही ज़्यादा खुश हे अउ आप मन भी खुश हो, यहू ला जानत हूँ, है ना, काबर कि हमर प्रेग्नेंट वाले जो रिपोर्ट आए हे ओला जान के आप मन बहुत ज़्यादा खुश हो गए हो। अउ आप मन भी बहुत सुंदर सुंदर कमेंट करे हो मोर पूरा यूट्यूब फैमिली मन ह, ओकर लिए आप मन के दिल से बहुत बहुत धन्यवाद हे संगवारी हो कि आप मन भी हमर मन के खुशी मा आप मन भी शामिल हो, तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद हे। अउ आप मन इतना सुंदर सुंदर कमेंट करे हो, कोई तो बोलत हे बुआ बन गे हो दीदी, कोई बोलत हे मासी बन गे हो, मौसी बन गे हो, मामा बन गे हो, चाचा बन गे हो। बहुत अच्छा अच्छा कमेंट आथे, मैं बता नहीं सकत हूँ। बहुत बहुत धन्यवाद हे आप मन के, है ना। अउ आप मन इसने मया दुलार बनाए रखो हमर वीडियो मा, यही आप मन से मैं चाहत रखत हूँ, है ना। अउ संगवारी हो, मैं हा कुछ बोले भी रहे हूँ आप मन ला कि मैं हा पापा से, मतलब पापा से नहीं, मतलब आज घर में हमन हा शेयर करबो ये वाले बात ला। सुबह से इसे करबो करबो सोचे रहे ना हमन हा, पर सुबह से हमन हिम्मत जुटा पाए रहे हन, पर वो पॉसिबल नहीं हो पाइस हे। ऐसे तैसे करके हिम्मत जुटा के मम्मी पापा के पास गए भी रहे हन, पर पापा ला कहीं अचानक से जाए बर पड़ के, पापा बोलथे कि नहीं, अभी मोला कहीं जाना है अचानक से, ऐसे करके। तो हमन ह अपन बात ला सिर्फ वहीं पे ही रख देन, हमन ह आगे बता ही नहीं पाहन। अउ पापा ह थोड़ा लेट म आइस हे, दोपहर म आइस हे, तो फिर आराम आराम करिस, खाना वाना खाइस हे, ऐसे ही निकल गया पूरा दिन ह। ओकर बाद में तहाने अब सोचत हन शाम के हमन ह बताबो ऐसे करके, पर धक धक करत हे जिया कि कैसे टाइप से बताबो मम्मी पापा ला, कैसे एक्सप्लेन करबो ऐसे करके। बहुत ज़्यादा डर बने हुए हे, अउ डर भी हे तो एक तरफ से खुशी भी हे, है ना, बहुत ज़्यादा खुश हे। अउ मम्मी पापा मन भी हमन ला, मतलब कि हमन मन के मन, मतलब जो दिलासा देवत हे कि मम्मी पापा भी बहुत ही ज़्यादा खुश होही ये न्यूज़ ला सुन के। पर हमर मम्मी पापा ह कैसे टाइप से रिएक्शन करथे ये खुशी ला जान के, वो चीज़ हमन देखना चाहत हन, है ना। तो चलो फिर आप मन हमर वीडियो में बने रहो, व्लॉग ला स्टार्ट करथन आज के। संगवारी हो, हमन आ गे हन, मतलब मैं आ गे हूँ दुकान से घर, और खाना पीना भी हो गए है, तो अपन रूम में आ गया हूँ, है ना। तो अब कल आप मन ला जैसे बता रहे हन कि मम्मी पापा ला भी खुशियाँ बांटबो, और ओकर बाद का इम्प्रेशन रही ओकर मन के, ये आप मन ला दिखाबो करके, लेकिन अभी तक हमन नहीं बताहन, है ना। रात हो गए है तभो नहीं बताहन। हमन तो सोचे रहे हन कि सुबह बताबो करके, लेकिन सुबह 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 होवत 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 रात हो गए, लेकिन अभी तक नहीं बताहन हमन ह। कैसे? अभी 10 ले ज्यादा हो गए। एक्चुअली में संगवारी हो कि हमन ये सेती नहीं बताहन, काबर कि सुबह बताबो करके सोचे रहे हन, लेकिन पापा ला इमरजेंसी में कहीं जाबर लग गए, बाहर जाबर लग गए। शाम के एक बाद अब आही, अब आही करके देखत हन, और थोड़ा हमन ला बताए भी, मतलब कैसे टाइम में बताबो, कैसे टाइम में बताबो, ऐसे टाइप के लगत है, है ना। एक बाद पापा के आवत आवत दोपहर हो गए, दोपहर को भी बताबो करके बोले हन, एक बाद फिर खाना खाए के समय हो गए, खाना खाए के समय के बाद में फिर पापा के आराम करे के समय हो गए, है ना। तो ऐसे ऐसे करके अब शाम भी हो गए, एक बाद शाम को भी कस्टमर थोड़ा ज़्यादा हो जाते हैं दुकान, है ना, चले गए पापा। दुकान में बिजी हो जाते हैं मम्मी पापा, हाँ, महू बिजी हो जाता हूँ, तो फिर समय नहीं मिल पाइस हे। शाम के एको कन समय नहीं मिलिस हे फिर बताए के लिए। तो अभी होवत हे रात, रात में हमन दुकान बढ़ा हन, खाना पीना खा हन, और दोनों कोई कमरा में, तो सोचो अब बता ही देथन ऐसे करके, काबर कि आप मन से खुशियाँ बांट चुके हन, आप मन ला बता चुके हन। तो आप मन के पास में वीडियो गए। हाँ, अब मम्मी पापा नहीं बताहन तो ओकरो मन के खुशियाँ बांटना जाही रे भाई, वो बराबर के हक उहू मन हे, काबर कि बिल्कुल। पहले बार दादा और दादी बनही, कितना खुश होही ओमन ह, है ना। तो अभी मतलब अभी समय मिले, यही समय में हेवे, मम्मी पापा ह घर में रहिथे, है ना, मतलब सब कोई एक जगह रहिथन, इकट्ठा होथन हमन ह। इस समय, बाकी समय में सब कोई काम में बिजी है, किचन में बिजी, घर के काम संभाले में, मैं दुकान संभाले में, मम्मी पापा अपन दुकान संभालत हैं, सब ऐसे बिजी रहिथन हमन, है ना। तो अब थोड़ा फ्रेश हो जाही, दुकान से आए तो फिर हाथ पैर धो ली पापा मन, हाँ, फिर ओकर बाद फिर बताबो। पोल पट्टी को पानी। लेकिन किस टाइप के बताबो, लेकिन अभी भी समझ नहीं आवत हे मोला। मैं नहीं बताऊँ, ते बताओ। ऐसी नाटक मारथे। मैं नहीं बताऊँ। कोई बात नहीं, मैं बताऊँ। हाँ। ठीक है। तो चलो फिर अभी पापा के पास चलथन, पापा मम्मी के पास, आप मन ला दिखाथन, है ना, वीडियो में बने रहो। चलो संगवारी हो, अब बताए के समय आ गए है, ला ना रे। काला? खुशखबरी के तिजोरी के चाबी ला। हाँ। हैं? ला ना। मम्मी पापा ला मैं सोचत हूँ पूरा सबूत के साथ बताबो करके, है ना? ये हरे। चॉकलेट। चॉकलेट नहीं है, खुशखबरी के, मतलब खुशी का तिजोरी का चाबी है ये, है ना? चलो फिर, चन्ना मोटी आ ना रे। मैं आवत हन, ते आगू आगू चल, पीछे पीछे जावा ना। ये शर्मावत हे पूरा। मम्मी, का करत हस? का बात है भाई, बहुत खुश नजर आत हो। हाँ? का बात है, बहुत खुश नजर आत हो। बेटा बहू दोनों झन। का करत हस पापा? बैठे हो, मोबाइल खेलत हूँ। काकर से बात करते? और दीदी मन से। दीदी मन से? हाँ, दीदी मन आवत का? नहीं। अरे। ऐसे ही हाल चाल पूछत रहे। तो संगवारी हो, बता दिया जाए। बता भाई। का बताने वाला है भाई? इंतजार नहीं होत भाई, बता। मोटी बताई। मैं नहीं बता ए, मोटी बताई। कुछ नवा चीज ले हस का? हैं? कुछ नवा चीज ले हस का? गिफ्ट वगैरह? मैं तो कुछ भी नहीं ले हूँ भाई, लेकिन आप मन ला कुछ देने वाला हूँ मैं, हाँ। अरे वाह, जल्दी दे तो भाई। हैं? जल्दी दे। चल, चल बता, का हो सकथे, बता। का हो सकथे? कुछ अच्छा चीज होही भाई, बोलत हस त, इतना खुश नजर आत हस त, और कुछ बताने वाला हूँ कहत हस, कुछ दिखाने वाला हूँ कहत हस। ये पूरा मोटी के रिलेटेड है, मतलब मोटी से है। तो बता, अब ते जान सकत हस का हो सकथे। अरे वाह, का? हाँ, हमर पोता पोती आने वाला होही, तैसे लागत था। हाँ? ते कैसे जानत हस? जल्दी सुना भाई। तो संगवारी हो, देखा देथन। ये देखो रिपोर्ट। अरे बाप रे, इतना बड़े गुड न्यूज ला छुपा के रखे हस रे। हाँ, मोला कलेच पता लगिस हे। अच्छा, तो तुरंत मोला बताना चाहिए ना। चल भाई, खुशी की बात है। मतलब फाइनली तुमन हा अब हम दादी दादा बनने वाले हैं। और ये पापा दादा। हाँ। कैसे लगिस? ए मोटी। बहुत बहुत बधाई हो। ये कुछ भी नहीं बोलत हे। बहुत बहुत बधाई हो, दूधे नहाओ पूतो फलो। बहुत बहुत बधाई हो। बहुत बढ़िया भाई। तो देखो मम्मी कितना ज्यादा खुश हो गए। बहुत ज्यादा खुशी भाई, हमारे घर नया बेबी आने वाला है तो खुशी मम्मी ला भी बहुत दिन से इंतजार है ना, इंतजार रहिस हे, हाँ, है ना, ये पल के। हाँ। और कैसे लगत हे तो पहले बार? बहुत बढ़िया भाई, हम तो नानी नाना बन चुके हैं, लेकिन दादी दादा पहली बार बनबो ना। अच्छा हाँ, नानी नाना पहले से बन गए, चार झन हेवे भैया, तो उनके नाती। एक झन तो कोनी। दो नतनीन है और दो नाती है। अब फर्स्ट टाइम ना पोता बनही, है ना? पोता बनही? पोता या पोती आही, है ना? जो भी रहा, भगवान के दया से जो भी रहा, हमरा सब मंजूर है। हाँ, सब मंजूर है, बढ़िया। हमारे घर में गुड न्यूज। कैसे पापा, कैसे लगा? बढ़िया लगिस हे। बहुत खुश हूँ। हाँ? बहुत खुश हूँ। तो नाच ना पापा, डांस है ना। बहुत दिन के इंतजार रहिस हे। आही तो नाचबो, खूब बोलत हे, अरे वाह। बहुत बहुत बधाई हो। तो आशीर्वाद दे ना तो मम्मी। मैं दे डले हूँ बेटा। ये दे, खुश रहो, बढ़िया फलो फूलो, खूब आगे बढ़ो, दूधे नहाओ पूतो फलो। तो जा से। नहीं जात हो ना? अरे भैया, इतना बड़ा गुड न्यूज है तो बहुत कुछ गिफ्ट देना चाहिए। अरे बाप रे, गिफ्ट। मम्मी, हम पूरा इमली के जब पूरा डब्बा ला दे हे दुकान से। एकदम। हाँ, खाही, मस्त। पूरा चॉकलेट। मम्मी के दिमाग से देखो। तुरंत दुकान से। तुरंत दुकान से लइस हे और ये देखो, इमली के पूरा डब्बा। अरे वाह, वाह, वाह। प्रॉफिट। जबरदस्त गिफ्ट है, महू खाऊं लेकिन एला। ओमा नो कॉम्प्रोमाइज है। वाह रे, नहीं तो बोला मोटी है। कैसे करे भाई, एकरे दिन है अभी। तो चल सब झन इकट्ठा। नहीं, हमला जरूरत नहीं है। बेबी के दाई जरूरत है। मोला भी पहले बार सुने मम्मी तो बहुत ज्यादा खुशी होइस हे। मैं सोचें कि सुबह बताने वाला रहे हूँ आप मन ला, हाँ, हाँ, हाँ। लेकिन ना समय नहीं मिल पावत रहिस हे, पापा चले गए रहिस, उतना समय कहीं बाहर चले गए रहिस हे, तो मैं नहीं बता पा रहे हूँ। कोई बात नहीं बेटा, तो चल, हमन बढ़िया अभी मस्त बैठ के बातचीत करत हन, बढ़िया समय है त। अउ काहे दुकान में रहिथन त बिजी रहिथन, त बातचीत भी नहीं कर पान अच्छा से। आप मन से पहले मैं संगवारी मन ला बता चुके हूँ और अभी बतावत हूँ आप मन ला। हाँ, कोई बात नहीं, ओकर लिए सॉरी भाई। कोई बात नहीं, वो मन अपने हरे, अपने फैमिली, अपने परिवार हरे। हाँ। हमर घर इतना सारा, इतना मस्त अच्छा गुड न्यूज मिलत हे हमन ला, और ओकर लिए सब कोई संगवारी मन ला बधाई होय। और संगवारी मन तो भर भर के कमेंट करिस हे, बहुत दिल से धन्यवाद देना चाहत हूँ मन ला कि बहुत अच्छा अच्छा कमेंट करे हे, बहुत झन मन धन्यवाद दे हे। और कई झन मन तो मौसी, मामा, वामा सब, बड़े मम्मी सब बन गए हो, ऐसे करके बोलत रहिस हे, बहुत अच्छा लगिस हे। हाँ, चलो बढ़िया है बेटा, बढ़िया। हमार पापा तो बहुत ज्यादा, लइका खेला के सबसे ज्यादा पापा शौक है। खिलौना आ जाही ना, ओकर लोग। अब पापा के लिए खिलौना आने वाला है। टाइम पास हो जाही। हाँ। तो संगवारी हो, हमन ला यही समय में मिल पाथे जो हमन सब कोई फैमिली बैठ के हमन बात करथन। इतने ही समय में, रात के अभी 10:30 बजत हे, काबर कि हमन दुकानदारी वाले हरन, तो वही सब दुकान में बिजी रहिबे। अउ का बोलथे, एती एती जाना हो जाथे, पापा सामाने लाथे, मम्मी दुकान देखथे, अउ मैं भी दुकान में बिजी हो जाथूँ। अउ यह तो घर के काम में बिजी रहिथे, मोटी ह देख चुपचाप बैठे हे, कुछ बोलत भी नहीं है। मात्र आज हंसे हंसे बस के बूता करत हे, है ना? तो यही सब समय हरे, यही समय हमन ला रात को समय मिलथे जो एक साथ फैमिली बैठ के हमन बात करथन। 5 मिनट बातचीत करथन बैठ के। एकर बादे में हमन अंदर जाथन, तो फिर यही समय मैं सोचेंव कि यही समय ठीक रही खुशखबरी बताए के, तो यही बताऊँ मम्मी पापा ला। लेकिन मम्मी पापा से पहले आप मन ला बताओ। चलो ठीक है, कोई बात नहीं, अच्छा बात है रे। हमर घर में नन्ना मेहमान आही। चलो तो एक ठो फैमिली फोटो हो जाए। तो संगवारी हो, फाइनली मम्मी पापा ल बता देन और बहुत ज्यादा खुश हो गए मम्मी पापा सुन के, है ना? और मम्मी मन जावत हे निंद्रासन में, मतलब सोए बर। अब महू गुड नाइट, बाय बाय। बाय बाय, गुड नाइट मम्मी। और हमर मन के सोए के समय हो गए है ना। तो मम्मी हेला गिफ्ट दे हे, देखो इमली वाले चॉकलेट, पूरा ये देखो इमली से भरे वाले चॉकलेट हरे भैया, और खाही पूरा। मेरा है। चॉकलेट। मेरा है बोलत हे, मतलब मोर तो है ही नहीं। तो चलो। एक ठन पीस मिल गई भले, है ना? चल, अपन रूम में जाऊँ। मम्मी है। कुछ बोलना चाहत हे। कुछ बोलना चाहत हे, बोल मम्मी। मैं कहा हूँ, आज माता रानी के कृपा से नवरात्रि के दिन हरे, आज इतना बड़े मोला खुशखबरी मिलिस हे कि मैं कहीं भी फूले नहीं समा। इतना मोला खुशी मिलत हे। देखो, सुनो माता रानी की कृपा से। मम्मी कितना ज्यादा खुश हो गए। कृपा से, नवरात्रि माता की कृपा से, शेरा वाली माता की कृपा आज नवरात्रि भी ना बहुत अच्छा दिन है। पहला दिन। हाँ। अब बहुत अच्छा दिन ही, खुशखबरी हमन ला जाने बर मिलिस हे। कृपा से बहुत अच्छा खुशखबरी मिलिस हे। जय माता दी। सब संगवारी मन ला मम्मी बोलत हे जय माता दी, बोलो पहाड़ा वाली माता की जय। जय। तो चला मम्मी, जात हस? हाँ, जात हूँ बेटा। हाँ। जय जोहार। जय जोहार। तो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो ला अतने दूरिया तक रखथन, है ना, काबर कि रात भी बहुत ज्यादा हो गई। वीडियो लंबा भी हो गया मोर ख्याल से। हाँ, काबर कि बातचीत करत रहे ना तो पता नहीं चले, है ना, वीडियो बनत जाथे, बनत जाथे, लंबा आप मन से सिर्फ बात करे के मन ही करथे, बात करते रहन, करते रहन, और समय कब निकल जाथे हमन ला पता भी नहीं चले भाई, कि इतना मतलब ज्यादा बड़े भी ब्लॉग बना देबे ना तो फिर बहुत बड़े बोर लग जाथे ना। हाँ। लेकिन हमन बात करते हैं, ऐसा लगता है कि 2 मिनट होवत हे और समय देखथन तो 15 मिनट हो जा रहिथे, तो अउ बात करे के, करे, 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 करे के मन करथे, है ना? लेकिन समय ह बहुत ज्यादा हो जाथे। तो का करन, अब यही पास हमन ला विदा लेबर पड़ही। आज के बस इतने सारा बात करथन, बाकी दूसरा ब्लॉग में बात करबो और, है ना? तो अगर आज के हमर वीडियो ह अगर आप मन ला पसंद आ गई होही ना, पसंद आई ही होही तभेच वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट और हमर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। संगवारी हो, आप मन के सपोर्ट के हमन ला बहुत ज्यादा जरूरी है, बहुत ज्यादा, है ना? तो आप मन सपोर्ट जरूर करे करो, वीडियो ला प्यार दे करो भर भर के। वीडियो में नवा आत हो ना तो बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब करे करो, कैसे जी? बिल्कुल, सब्सक्राइब करे भी, मतलब सब्सक्राइब करके ही जाया करो और एक प्यारा सा कमेंट कर दे करो और लाइक के बटन जरूर दबा दे करो। और ये संगवारी हो, जितना ये बोलत हों ना, लाइक, कमेंट, सब्सक्राइब में कोई पैसा नहीं लगे, बिल्कुल भी एकदम फ्री है, एकदम निशुल्क। एकदम मस्त करे करो भाई। तो फ्री है तो वो तो करे में कोई दिक्कत नहीं है। कैसे थोड़ा छोटे मोटे प्यार तो ही मांगत हन भाई, तो थोड़ा से प्यार दे दे करो आप मन हा। हाँ। ठीक है। तो गुड नाइट, शुभ रात्रि, बाय बाय, जय जोहार। जय छत्तीसगढ़। तो I miss you दूसरा वीडियो के लिए। Bye bye.